वाजां रवदधो पूर्वसङ्कल्पप्रकारेण पूर्वसङ्कल्पप्रकारेण श्रीशैलमहापुण्यक्षेत्रे भ्रमराम्बा मल्लिकार्जुनस्वामी देवता प्रीत्यर्थं श्रीशैलमहापुण्यक्षेत्रे महाशिवरात्रि पर्वदिनाङ्गा आचरिता लिङ्गोद्भवसमये श्रीरुद्रहोमं करिष्ये अजितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवलविधप्रसवा ॐ नमो भगवते रुद्राय नमः स्वाहा ఇది హోమం చేసే కార్యక్రమం తీసుకోండి అయ్యా ఓం నమో భగవతే రుద్రాయ నమః స్వాహా యాద ఇదస్య వదమాజవం భావతే ధనః శవాజరవ్యానాదవదయానా రుద్రమృళయ స్వాహా यामिरङ्गरठन्दहस्तेव भर्षस्तवे शिवाङ्गरत्रदाङ्गरवाहिकं षे पुरुषं जगद स्वाहा अद्यवादलधभक्ता प्रथमो देव्याभिलको अहेकश्च सर्वाण्यं भयन् सर्वास्तयात धान्यस्वाहा असव्यावधर्पदनेरग्रे विलोहितः उदयनङ्गपा अदृशन्नदृशन्नदाहार्यः उदयनं विश्वाभूतारतदृष्टा मृणयाजन स्वाहा प्रबन्धधन्वनस्ममभयोरार्त्रयोर्जां यास्तते हस्त इषभपराता भगवस्वाहा विद्यन्धनकवर्जनविषय्य बालवागम्बुता अनेधल्लस्येडव आभुरचरिरङ्गधि स्वाहा नमस्ते अस्मादधायानाददाय धृष्टवे उभाभ्यामदधे नमो बाहोभ्यां नमधन्वने स्वाहा नमो हिरण्यवाहवे सेनान्ये निधान्यवदये नमः स्वाहा नमः स्वस्मिन्दराधत्वले मदे पथेनां वदये नमः स्वाहा नमः हरिकेशालापभेदले पुष्टालां वदये नमः स्वाहा नमो रुद्राय नदाविले क्षेत्राणां वदये नमः स्वाहा नमो रोहिताय स्थपदये वृक्षाणां पदये नमः स्वाहा नमो भवन्तये वारवस्कृताय औषधीनां पदये नमः स्वाहा नमः करस्रवेदाय धावते सत्त्वानां पदये नमः स्वाहा नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पदये नमः स्वाहा नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पदये नमः स्वाहा नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमः स्वाहा नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमः स्वाहा नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमः स्वाहा
नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमः व्याधिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमः स्वाहा नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः सेनाभ्यो रथपतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमः शिवाय नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमः स्वाहा नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमः स्वाहा नमः ईशकृद्भ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमः स्वाहा नमः कपर्दिने च व्युप्तकेशाय च स्वाहा नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च स्वाहा ह्रस्वाय च वामनाय च स्वाहा नमो वृद्धाय च संवृध्वने च स्वाहा नमः आशवे च जिराय च स्वाहा नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च स्वाहा नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च स्वाहा नमो मध्यमाय च पगल्भाय च स्वाहा नमः सौभ्याय च प्रतिसर्याय च स्वाहा नमः उर्वर्याय च खल्याय च स्वाहा नमो वन्याय च कक्ष्याय च स्वाहा नमः आशुषेनाय च आशुरथाय च स्वाहा नमो वर्मिने च वरोथिने च स्वाहा नमः श्रुताय च श्रुतसेनाय च स्वाहा नमो धृष्णवे च प्रमृषाय च स्वाहा नमो निषङ्गिने चेषु धिमते च स्वाहा नमः स्वायुधाय च सुधन्वने च स्वाहा नमः काट्याय च नीप्याय च स्वाहा नमो नाद्याय च वैशन्ताय च स्वाहा नमो वर्ष्याय च वर्ष्याय च स्वाहा नमः ईध्र्याय च तप्याय च स्वाहा नमो वास्तव्याय च वास्तुपाय च स्वाहा नमस्ताम्राय च अरुणाय च स्वाहा नमो भीमाय च स्वाहा नमो हन्त्रे च हनीयसे च स्वाहा ॐ नमस्ताराय स्वाहा नमः शंकराय च मयस्कराय च स्वाहा नमस्तीर्थ्याय च कूल्याय च स्वाहा नमः प्रतरणाय चोत्तरणाय च स्वाहा नमः शष्प्याय च फेन्याय च स्वाहा नमः इरिण्याय च प्रपथ्याय च स्वाहा नमः कपर्दिने च पुलस्तये च स्वाहा नमस्तल्प्याय च गेह्याय च स्वाहा नमो हृदयाय च निवेश्प्याय च स्वाहा नमः शुष्क्याय च हरित्याय च स्वाहा
नम ऊर्व्याय च सूर्म्याय च स्वाहा नमो पगुरमानाय च भिघ्नते च स्वाहा नमो वह्किरिकेभ्यो देवानागो हृदयेभ्यः स्वाहा नमो विचिन्वत्केभ्यो देवानागो हृदयेभ्यः स्वाहा नम आमीवत्केभ्यो देवानागो हृदयेभ्यः स्वाहा येषां पुरुषाणाम् येषां पशूनां मा भेर्मा रोमो येषां किञ्चनाम मत्स्वाहा इमागो रुद्राय तपसे कपर्दिने क्षयद्वेदाय प्रभरामहे मतिं यथा न श्रमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् अनातुरग् स्वाहा मानो महान्तमुतमानो अर्भकं मानौ क्षन्तमुतमानौ क्षितं मानो वधेः पितरं मोतमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिष स्वाहा आरात्ते गोघ्नौ तपोरुषघ्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षा च नोऽधितदेव ब्रूह्यथा च नः शर्म यच्छद्विबर्हा स्वाहा परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्त परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामघवद्भ्यस्तनुष्वमीढ्वस्तोकाय तनयाय मृडय स्वाहा विकिरित विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगो हेतयोन्यमस्मन्निपपन्तु ता स्वाहा सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्यां तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि स्वाहा नीलग्रीवाशितिकण्ठा शर्वाधः क्षमाचराः तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि स्वाहा ये वृक्षेषु सस्पिञ्जना नीलग्रीवा विलोहिताः तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि स्वाहा ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि स्वाहा ये तीर्थानि प्रतरन्ति सृकावन्तो निषङ्गिनः तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि स्वाहा नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये शामन्नमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यन्द्विष्मो यश्च नो द्वेषितं भोजम्भे दधामि स्वाहा नमो रुद्रेभ्यो ये दिवीयेषां वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यन्द्विष्मो यश्च नो द्वेषितं भोजम्भे दधामि स्वाहा यो रुद्रो अग्नौ यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु स्वाहा मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा स्वाहा तेनान्नेनाप्याय स्वा ओं नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि स्वाहा आयुर्वर्धतां दीर्घमायुः
वाङ्गिनः द्युम्नैर्वाजेभिरागतग् स्वाहा चित्त में चित्तंच आधीतंच मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रंच मे दक्षश्च मे बलंच म ओजश्च मे सहश्च म आयुश्च मे जराच म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे परोगुंश च मे शरीराणि च मे ज्येष्ठ्यंच म आधिपत्यंच मे मन्युश्च मे भामश्च वेमश्च मे भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रथिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृद्धंच मे वृद्धिश्च मे सत्यंच मे श्रद्धा च मे जगच्च वशश्च मे त्विशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातंच मे जनिष्यमानंच मे सूक्तंच मे सुकृतंच मे वित्तंच मे वेद्यंच मे भूतंच मे भविष्यच्च मे सुगंच मे सुपथंच मे अर्धंच मे अर्धेश्च मे क्लुप्तंच मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे स्वाहा कामश्च मे सौमनसश्च मे भद्रंच मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणंच मे जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे विश्वंच मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रंच मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरंच मे लयश्च मृतंच मे मृतंच मे यक्ष्मंच मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वंच मे नमित्रंच मे भयंच मे सुगंच मे सुषा च मे सुदिनंच मे स्वाहा ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे धश्च मे घृतंच मे मधुच मे सघ्धिश्च मे सपेदिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रंच मे औद्भिद्यंच मे दयिश्च मे रायश्च मे पुष्टंच मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णंच मे पूर्णतरंच मे क्षितिश्च मे कूयवाच्च मे नंच मे क्षिच्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशा आश्च मे तिला आश्च मे मुद्गाश्च मे खल्वा आश्च मे गोधूमा आश्च मे मसुरा आश्च मे प्रियंगवश्च मे नमश्च मे श्यामाका आश्च मे नीवारा आश्च मे स्वाहा गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे सीसञ्च मे त्रपुश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे विरुधश्च मौषधश्च मे कृष्णपक्ष्यञ्च मे ग्राम्याश्च मे यज्ञेन कल्पन्तां वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुच मे वसतिश्च मे कर्मच मे शक्तिश्च मे अर्थश्च मे मयश्च मे गतिश्च मे गतिश्च मे स्वाहा अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे अश्विनौ च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मूर्धा च प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे स्वाहा वेदाभ्यश्च मेधिपतिश्च मे उपच मे अन्तर्यामश्च मे इन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च मे अश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्धी च मे आग्नेयश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वै माहेन्द्रश्च वादित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे स्वाहा इद्धमश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे धिष्णियाश्च मे श्रुतश्च मे चमसाश्च मे ग्रावानश्च मे स्वरवश्च मे उपरवार्च मे धिषवने च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानत मे पूर्तभुच्च मे आधवनीयश्च मे आग्नेयेर्धञ्च मे हविर्धानञ्च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पतदाश्च मे बभृतश्च मे स्वगाकारश्च मे स्वाहा प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे चन्द्र यज्ञेन कल्पन्तामृच्च मे सामच मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुतश्च मे व्रतञ्च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्रथं थरे च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रियविश्च मे त्रियवी च मे दित्यवाच्च मे दित्यवही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौही च मे पष्ठवाच्च मे पष्टौही च मे उक्षा च मे वशा च मे ऋषभश्च मे वेहच्च मे नटवाञ्च मे धेनुश्च मे आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां पानो यज्ञेन कल्पतां व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां श्रोत्रौ यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाग् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां स्वाहा पंचदश मे सप्तदश मे नवदश मे एकादश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशत्
त्रयस्त्रिगुंशच्च मे चतुष्षश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विगुंशतिश्च मे चतुर्विगुंशतिश्च मे अष्टाविगुंशतिश्च मे द्वात्रिगुंशच्च मे षट्त्रिगुंशच्च मे षट्च मे चतुश्चत्वारिगुंशच्च मे अष्टाचत्वारिगुंशच्च मे वाजश्च प्रसवश्च पिजश्च कृतश्च शुभश्च मूर्धा च व्यष्णीयश्चान्त्याज त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च स्वाहा मनोर्यज्ञनिर्बृहस्पतिरुक्थामदानि च गोजुषद् विश्वे देवासोक्तवाचः पृथिवीमातर्माहि गुंसि मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यास गोजुश्रूषेण्या मनुष्येभ्यस्तम्मादे अवन्तु शोभायै पितरो न मदन्तु ओम शांति शांति शांतिः सहस्राक्ष सहस्रपात सभोमिं विश्वतो वृत्वा तदिशदशाङ्गुलग् स्वाहा एतावानस्य महिमा अतो ज्यायागश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि स्वाहा तस्माद् विराडदायता विराजो अधिपूरुषः स जातो अतिरिच्यता पश्चाद् भूमिमथो पुरस्वाहा सप्तास्यासन् परिधयः सप्त समिधः कृताः देवा यद्यज्ञन्तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुग् स्वाहा तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतं पृषदाज्यं पशोगस्तागश्चक्रे वा यव्यान आरण्यान् ग्राम्याश्च ये स्वाहा तस्मादश्वादाजन्ता ये केचो भयादतः गावो हजग्निरे तस्मादु तस्माज्जाता अजावय स्वाहा ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरू तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत स्वाहा नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तता पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रादौ तथा लोकागो अकल्पयन् स्वाहा धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशश्चतस्रः तमेवं विद्वान् अमृतः भवति नान्यः पन्था अजनाय विद्यते स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परुषदति दुर्गानि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्नि स्वाहा अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गानि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान उर्वी भवातोकायतनयाय शय्यो स्वाहा पृतनाजितगो सहमानमुग्रमग्निगो हवेम परमात् सधस्थात् सनः परुषदति दुर्गानि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्नि स्वाहा गोभिर्जुष्टमयि जोनिषिक्तन्तवेन्द्र विष्णोरनुसञ्चरेम नागस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीन् लोक इह मादयन्तां स्वाहा सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः स्वाहा अनन्तरं त्रिमूर्तिर्शक्तुलु अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः स्वाहा
ఈశానः సర్వవిద్యానామీశ్వరः సర్వభూతానాం బ్రహ్మాధిపతిర్బ్రహ్మణోధిపతిర్బ్రహ్మా శివో మే అస్తు సదాశివోం స్వాహా బ్రహ్మాదేవానాం పదవీః కవీనాం ఋషిర్విప్రాణాం మహిషా మృగానాం శ్యేనో గృధ్రా నాగస్వధితిర్వనా నాగుం సోమః పవిత్రమత్యేతి రేభన్ స్వాహా ఇదం విశ్వవిచక్రమే త్రేధాని దధే పదం సమూఢమస్య పాగుం సురే స్వాహా అనంతరం ధనిష్ట కద్రుద్రాయ ప్రచేదసే మీఢుష్టమాయ తవ్యసే వోచేమ శంతమగో హృదే స్వాహా దక్షిణతో భియంతు శ్రవిష్ఠాః పుణ్యన్నక్షత్రమభిసంవిశామానో అరాతిరకశగుంసాఘన్ స్వాహా వర్తమానో నివేశయన్ అమృతం మర్త్యన్ చాహిరణ్యయేన సవితారథేన దేవో యాదిభువనాని పశ్యన్ స్వాహా అగ్నిర్మూర్ధా దివః కకుత్పతిః పృథివ్యా అయం అపాగుం రేతాగుం సిదిన్మతి స్వాహా బృహస్పతే అతిదర్యోర్హ ద్యుమద్విభాతి కర్తుమజ్జనేషో యద్దీద యచ్చవ సప్త ప్రజా తదస్మాసు ద్రవిణంథే చిత్రగ్ స్వాహా క్షమగ్నిరగ్నిభిస్కరచ్ఛన్నస్తపతు సూర్యః శంవాతో అపాత్వరపా అపసృధ స్వాహా కేతుం కృణ్మన్న కేతవేపేషో మర్యా అపేషసే సముషద్భిరదా యథా స్వాహా పంచలోకాలు జాతవేదసే సునవామ సోమమరాతి యతాని దహాతి వేదః సనః పరుషదతి దుర్గాని విశ్వానావేవ సింధుం దురితాత్యగ్ని స్వాహా క్షేత్రస్య పతినా వయగోహితేనే వదయామసి గామశ్వం పోషయిత్మాసనో మృడాతి దృశే స్వాహా స్వస్తిదా విశస్పతిర్వృత్రః విమృధో వశీ వృషేంద్రః పుర ఏతున స్వస్తిదా భయంకర స్వాహా వాస్తోష్పదే ప్రతిదానీ హ్యస్మాన్ స్వావేశో అనమీవో భవానః యత్వేమహే ప్రతితన్నో ద్విషస్వ షణ్ణయధిద్విపదేశం చతుష్పదే స్వాహా సమాకృతమస్మభ్యం దత్తాం వరుణశ్చ మన్యః భియందధానా హృదయేషు శత్రవః పరాజితాసో పరిలయంతాం స్వాహా ధన్వనా జింజయేమ ధన్వనా తీవ్రా సమదో జయేమ ధనుశత్రోరపకామం కృణోతి ధన్వనా సర్వా త్రయస్త్రికోశత్తంతవో ఏ విదత్నిరేయమయ్యజ్ఞగ్ స్వధయా దదంతే తేషాంఛిన్నం ప్రత్యేదద్దధామి స్వాహా ఘర్మో దేవాగో అప్యేతు స్వాహా ఓం అగ్నయే స్వాహా ఓం యమాయ స్వాహా ఓం నిరుతయే స్వాహా ఓం వరుణాయ స్వాహా ఓం వాయవే స్వాహా ఓం కుబేరాయ స్వాహా ఓం ఈశానాయ స్వాహా ఓం ఊర్ధ్వపురుషాయ స్వాహా ఓం పృథివ్యై స్వాహా అగ్నయాయ మమ వాయవైదన్న మమ శుభ స్వాహా సూర్యాయదన్న మమ ఓం భూర్భువస్సువ స్వాహా ప్రజాపతయైదన్న మమ ఏతావత్ పర్యంతం సంభావిత సకలదోష నిర్హరణార్థం సర్వప్రాయశ్చిత్తం కరిష్యే ఓం భూర్భువస్సువ స్వాహా ప్రజాపతయైదన్న మమ శ్రీ విష్ణవే స్వాహా శ్రీ విష్ణవే పరమాత్మన ఇదన్న మమ ఏకం ద్వే त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश इत्याद्यं गृहीत्वा तिष्ठन् దండం పెట్టుకొని తీసుకోండి ఫస్ట్ సప్తర్షయ సప్తధామ ప్రియాణి సప్తహోత్రా సప్తధాత్వా యదంతి సప్తయో నీరాపృణ స్వాఘృతేన స్వాహా ఒకసారి కూర్చొని లేవండి అగ్ని సప్తహోత్రాజన్న మమ లేవండి సర్వమేవాప్నోతి అథోయం వై పూర్ణాహుతిః
प्रतिष्ठति बहुपराट बहुपराट लीला विलास विभ्रमा विर्भाव हेतु भूत दिव्य मंगल विग्रह बहुपराट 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 स्वामी देवता पूर्णाहुति मुहूर्त सुमुहूर्तोऽस्तु हरों हरा हरों हरा दश और मेधारा सदति वा ऐसा हो यते घृतस्य वा येन मेषा धारामुष्मिन् लोके पिन्वमानोपतिष्ठत ఇది తీసుకోండి మీరు ఒకసారి పొడి చేత్తో అది ఇవ్వండి ఇటు వేయాలా అంతే నెయ్యి మొత్తం వేసేయండి అది జన్మమగ్రస్థాః జన్మమగ్రస్థాః వచ్చిండదా సూపర్ అసలు కుర్వతాం పుంసాం కర్మలోపో భవేత్ తత్కర్మ అది తీసింది ఎవరు అవును అవును ఎస్ నజానామి లోపలికి వెళ్తా స్వస్తి ఆరోగ్యం దేహిమే విఘ్నేశ్వర శ్రీయం దేహిమే విఘ్నేశ్వర ఓం నమః చెప్పులు పట్టుకొని మన గోత్రం పేరు మాట చెప్పుకోండి ఎస్ దా మొత్తం అయిపోతుంది అందులో నేను అక్కడ అయిపోతుంది అని చెప్పా అబ్బా అర్థం కాలే అవునా సంకల్పం
ఇంకా విషయం చేసేదో ఇంకా జరిగింది 20 ఏళ్ళు ఇప్పుడే కూర్చొని రాస్తాం 35 50 ఏళ్ళు అని రాస్తాం. అమ్మ కొద్దిగా జరగరా